सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पितरपख मेला के आज तिसरका दिन हे। मोक्ष के कामना लेल गया जी आ रहल हैं हजारों पिंडदानी। आज स्वच्छता अभियान के तहत देश भर में चलावल जा रहल है घंटा भर के श्रमदान कार्यक्रम। ई प्रधानमंत्री के अपील पर कैल जा रहल है। आदित्य एलवन यान पृथ्वी के कक्षा से बाहरे निकल गए है। बिहार में सिपाही भर्ती परीक्षा आज से चालू। 2 हजरीवा नोट अब 7 अक्टूबर तक बैंक में जमा होए। बीपीएससी के 69वीं पीटी में 73% रहल उपस्थिति। पंजाब में किसान सभे रेल रोको आंदोलन खत्म कर देलन। बिहार राज्य के चौथा सामुदायिक रेडियो स्टेशन कृषि विज्ञान केंद्र मानपुर में शुरू कैल गेल। कॉमर्शियल गैस सिलेंडर के दाम आज से 209 रुपया बढ़ा देवल गेल। ब्रिटेन में भारतीय उच्चायुक्त के गुरुद्वारा जाय से रोकल गेल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के गोपनीय राजनयिक दस्तावेज लीक मामला में दोषी करार देल गेल है। विदेश मंत्री एस जयशंकर कहलका कि अमेरिका भारत के भरोसेमंद मित्र है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 475 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। 12 चट्टी के जंगल से भेटायल बड़ी मात्रा में हथियार आउ बम। मोहनपुर में लगल बैनर रोड न त वोट न। आईपीएस विकास वैभव गुरुआ में युवा सभा के साथे कैलन संवाद। गया जिला के 10 टॉप अपराधी में शामिल रामपुर के नाटू यादव के पुलिस कैला गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। 43 बच्छर के उम्र में बोपन्ना जुगल जोड़ी के साथे जितलन एशियाड में सोना। 38 पदक के साथे एशियाड में भारत नंबर 4 पर है त 216 पदक के साथे चीन नंबर 1 पर बनल है। हॉकी में भारत पाकिस्तान के 10-2 से हरा देलक। भार उठावित मीराबाई चानू होयलन चोटिल उ नंबर 4 पर रहलन। भारत इंग्लैंड के अभ्यास मैच बारिश के भेंट चढ़ गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि देश से मानसून के विदाई हो गए। ई बच्छर सामान्य मानसून रहा, लेकिन बिहार में आज से 4 दिन तक पानी बरसत ऐसा मौसम विभाग उम्मीद जतौलक है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।